स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल ओमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो, सब बने बने हव ना? हमन भी बने हन संगवारी हो। मैं थोड़ा स्पीड से बोलत हव का, है ना? अउ ना अभी बजत हे दे 5 बजने वाले संगवारी हो दे, है ना? अउ मोर पति देव ह कहत हेवय, मतलब मोर बेटा ला ना बहुत दिन तक शहर नहीं लेगबे ना, तेखर तबियत थोड़ा डाउन हो जाथे संगवारी हो। एदे बैठे हेवय। त संगवारी हो, सोचत हन मोर बेटा ला ना थोड़ा सा घुमा देथन ऐसे करके, थोड़ा से ओकर मन भी ये हो जाही, काहे कि आज सुबह से ना ओखर थोड़ा डाउन डाउन से हेवय। तो चला संगवारी हो, चलथन, कहाँ जाथन मोला भी नहीं पता हेवय, मोर पति देव जानत होही, अब पता नहीं है, मोला बताया भी नहीं है। चला चला ऐसे कहत हे, ज्यादा दिन तुमन ला नहीं लेगंव त तुमन ऐसने कहत हव कहत हे। त हमन फाइनली जात हन संगवारी हो शहर, है ना? शहर जाथन धन गंवई जाथन धन गाँवे ल घूमबो, कुछ नहीं जानत हन, बस जहाँ जाबोन ऐसे कहत हन। अभी तैयार होही एदे। तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग मा। अउ जावत हन धन नहीं तेनो भी ला बताहूँ, अभी शाम हेवय। संगवारी हो, थोड़ा से मैं मेकअप सेकअप कर लेत हूँ, त फिर हम जाबो। एदे मोर बाबू। रिंग लाइट में चिपका सकत हे। अउ एदे चल बेटा, ता तैयार होबे। हाँ, देख ना एती। अउ एदे, मैं थोड़ा रेडी हो लेत हूँ ना, तब फिर हम मिलबो। बने रहा मोर ब्लॉग में, बहुत दिन बाद जात हन। ले पाउडर लगा ले। भूत, यहाँ पे आना है, दे, दे, दे। त संगवारी हो, एदे मोर दक्षुओ तैयार होवत हेवय, एदे हम सबो झन जाबो। बहुत दिन बाद जाबो, है ना दक्ष? त तोर तबियत आज म ठीक हो जाही दक्ष? हाय? अब घूमे जात हस त थोड़ा फ्रेश लगत हे तोला। हवा पानी चेंज कर दीजिए। ले आ दक्ष। चलो, चलो चलथन अब। त संगवारी हो, एदे हमर रेडी हो गेन। मैं कंघी नहीं करे हवं, बस ऐसी सिंदूर ला लगा ले हवं। रेडी हो गेन संगवारी हो, अउ हमन ह जावत हवन एदे घूमे ला। अउ एदे मोर बाबू कहाँ लेगही तेन ला मैं पहुँच के बताहाँ, काहे कि मोला खुद पता नहीं है हमन कहाँ जावत हन तेन। चल आ जा, इसका सैंडल पहना देते हैं ना। हाँ, चल, पहना, पहना। बाय। लेके आ जल्दी। छोना है संगवारी हो, ये मेरा छोना है संगवारी हो, ये मेरा छोना है संगवारी हो। चल, चल, जल्दी घूमू जाएंगे बेटा, चल, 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 चल। चल, इस स्लीपर पहनो, इसको पकड़ो, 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 पकड़ो। चल, घूमू जाएंगे, घूमू, घूमू, घूमू। इसको ऐसे रखो। हाँ, गुड, गुड, गुड। संगवारी हो, जात हन हमन ह, अभी तो फिलहाल हमन ह जात हन बिलासपुर के तरफ, है ना? देखना, देखना दक्ष, दक्षु, हाय करो सबको। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन एदे बिलासपुर के गार्डन। अउ कौन से गार्डन हरे, चलो आप मन ला मैं ह दिखावत हव, है। अब ये पार्किंग वाले जगह में है ना, पीछे देखा, जेन जानत हो तेन पीछे ल देख के समझ जहू। चलो तो संगवारी हो, चलथन। दो टिकट, दो। तो संगवारी हो, फाइनली ये दे गार्डन, जिहाँ हमन आए हन, इशिका गार्डन है ना जी, इशिका ग्रुप है यार। चलो। दक्षु, दक्षु के लिए अच्छा है, पर है। तो संगवारी हो, फाइनली मोर बेटा ल यहाँ आके अच्छा लगत हे। अब है ना बेटा, कैसे लगत हे? दिखाए था सबको। हाँ, कर ना रे दक्षु। अरे गार्डन बहुत अच्छा लगत हे, मैं फर्स्ट बार आए, अब बहुत अच्छा का अभी घूमे नहीं है, घूम के बताहूँ कैसे लगिस हे। अभी फिलहाल घूमत हव, ये दे। कहाँ है जी? मैं तो पहली बार आत हूँ। चलो आप मन ला भी दिखात हूँ यहाँ का का हवे। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गे इशिका गार्डन। अउ देखा यहाँ के नज़ारा आप मन ला भी मैं दिखावत हूँ। अरे डर लगता है ना थोड़ा सा मेरे को। डर लगता है। ये तो संगवारी हो, देखा है, देखा पापा अउ बेटू के मस्ती ला। भागो, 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 दाग छो, चलो, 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 आले, आले, आले। ए दे इखर मस्ती। अच्छा लगत हे एला इहाँ आए के बाद। अले, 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 अले बे। हो हमन हा ना एदे, मोर बाबू नइ जांव अइसे कहत हे, ओती ल घूम के आबो कहत हन, त ए ना घास ए ज्यादा पसंद आत हे संगवारी हो, एच पास खेलहूँ कहत हवय। हाँ ना बेटा, चला जा, ए दक्ष। नइ जांव कहा संगवारी हो, ओती शूटिंग चलत न, ए लिए हमन ह नइ जावत हवन, नइ तो ओ साइड भी जातेन, ओ साइड मन चल दिही ना, तेखर बाद जाबो, काहे के ओती बर ना शूटिंग चलत हे, है ना। तो देखा संगवारी हो, एखर मस्ती ए दे मोर बेटा के। चल, चल संगवारी हो, नइ जांव कहत हे लड़का ह ना। ए बेटा, चला जल्दी आ। अरे पूरा बच्चा घूमना बेटा। अरे भाई, इधर से आना। अरे वाह। संगवारी हो, देखा ए तीरन ना वीडियो शूटिंग चलत हेवय, थोड़ा से मैं मन दर्शन करा देथंव आप मन ला। एती मोर बेटा, अब एदे ये शंकर भगवान हे ना, एखर नंदी एदे हे संगवारी हो, एदे मोर बाबू ए तीर मस्ती करत हेवय। तो संगवारी हो, एदे पास से देखा, कुछ अइसे हे शंकर भगवान, एदे ऊपर से ओखर ना का कथे, गंगा जटा कहिथे का ना जी? जटा से पानी निकलत हे संगवारी हो, एदे देख गंगा निकलत हवय, जटा से गंगा निकलत हवय एदे। अउ ये पानी हे ना, ए तीरन जाके गिरत हे एदे, अच्छा से क्लीन नइ आत होही, शाम होगे संगवारी हो। अउ एदे कुछ अइसे हेवय, है ना। ओकर बाद ना ये है उसका नंदी। थोड़ा शूटिंग चलत हे ना, थोड़ा सा इग्नोर करहू एती ला। त एती मोर पापा। ये देखो, गार्गी। संगवारी हो, लगभग हमन ह ना आधा एदे घूम डालेन संगवारी हो, पार ले आगेन, जेती शंकर भगवान हे तेती बर ले। शंकर अउ पार्वती के फोटो हवय माता के, है ना। अउ एदे का चीज दे हा जी, पास से दिखाए नइ पाए हवं। जहाज एक्वेरियम। जहाज एक्वेरियम ना, है ना। अउ एदे हमन हऊ जावत हवन, एदे मस्त पेंटिंग अच्छा होए हे, अच्छा लगत हवय, है ना संगवारी हो, मस्त लगत हे मोला इहाँ आके। पहली बार आए हंव, अतका पास में रहिथंव, फिर भी नइ आए रहे हंव, है ना। मोर बाबू भी ला अच्छा लगत हे, है ना। दक्षु कैसे? तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग में, का का देखथन तेला आप मन ला भी दिखाहूँ। दक्षु एक्सपीरियंस बताओ। अच्छा लगत हे, मस्त हरा हरा। हो दे बच्चा मन के ना, ए हवय, का कथे, खेले के दे। एमा बाबू ल लेगत हन कहीं, एला अच्छा लगही त बैठा देबो। ए थक गे अइसे लगत हे, त अपन पापा एस्तिर दिन भर गोदी करवात हे। बहुत चलिस अब थक गे। ए दे संगवारी हो, कुछ अइसे हवय, अच्छा लगत हवय ना। दक्ष किस में जाके, चलो जी उसमें बैठाना दक्ष को, ठीक। या तो वो जूता पहन के आया करो। ले फिसू। जाओ, चप्पल पहन लो। देखना उसका हेड लगेगा। आ जाओ, नीचे आ जाओ बेटा। चलो, चलो उधर अब चलो और आगे चलो। तो संगवारी हो, फाइनली हमन ह घूम डालेन, है ना जी? अब जावत हमन संगवारी हो घर, काहे कि शाम हो गे हेवय एदे। अब घर जाके खाना वाना भी बनाना हेवय। बाबू के भी मन अच्छा हो गे, है ना बेटा? मजा आया रे? अभी नहीं जाऊंगा बोल रही है। नहीं जाऊंगा बोल रहे ये। तो चला संगवारी, एदे सब तरफ के लाइट ह ऑन हो गे, एकदम मस्त लगत हेवय, है ना? ये तालाब भी बहुत सुंदर हवय, एकदम सफाई हेवय यहाँ, है ना? सफाई अच्छा है यहाँ के। तो संगवारी हो, अरे तो पैसा चलो फिर बने रहा, फिर कुछ खा लेथन, है ना? अरे दे फ्लावर। तो संगवारी हो, पूरा घूम डलेन हमन ह। अब एदे जावत हमन, है ना, घर जावत हन संगवारी हो। अब शाम भी होगे, बाबू ला कुछ खिला देथन, काहे कि एकदम साइलेंट होगे, शायद एला भूख लग गे लिए, तो एला कुछ खिला देथन अउ हमन भी कुछ खा। तो संगवारी हो, एदे दंदी लास्ट तक घुसबे तो जस्ट सामने में है, है ना? अरे वाह, अच्छा लगा ना। तो संगवारी हो, अब हमन जावत हवन। बाय संगवारी हो। चला, अब हमन निकलथन गार्डन से, है ना जी? मोर फेवरेट जगह। दी तो हूँ। क्या खाना है, क्या खाएगा बता? हाँ पापा, इसको भी जाना है। तो संगवारी हो, फाइनली मोर मोमोज आ गे। मन खाही, महूँ खाहूँ। थोड़ा सा ठंडा हो जाने दो जी। मिला क्या? कैसा लग रहा है? हाँ? बहुत अच्छा। कैसे खा रहे हैं? मोर फेवरेट चाट, मोर फेवरेट मोमोज, रच्चू के फेवरेट जो भी मिल जाए, है ना? संगवारी हो, देखा, यहाँ के मोमोज कुछ ऐसे हवय। मैं गोल गोल खाए रहेंव, पर यहाँ आए के बाद ऐसना वाले खात हूँ, है ना बेटा? पता है दक्ष? और दोनों बाप बेटा के प्यार। तो संगवारी हो, फाइनली हमन ना घूम घूम के आगे रहेन संगवारी हो, मतलब रात के 7:30 बजे, अउ अभी ना 10 बजत हेवय, 10 बज गे हेवय। अउ ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर बता संगवारी हो। सब झन खाना वाना खा दिस, सब रेस्ट करत हेवय, अउ हमन भी आगे हवन। अउ चलो फिर संगवारी हो, ब्लॉग ला एक दिन एंड करत हव, ठीक। अउ कैसे लगिस कमेंट करके जरूर बता संगवारी हो। जेन मोर चैनल में नया हो, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और शेयर करू। बाय बाय।